के बाढ़ घोषित करावे खातिर सब मुखिया प्रयास किले बड़े कि मिलो, बाकी हमनी से जो बड़ नेता बा विधायक और सब बा लोग वो लोग के कोनो सार्थक पहल ना भइला, जो चलते कोनो पदाधिकारी पर ध्यान न दिला। नमस्कार, आज हमनी के रउआ सबके गौरा पंचायत के नज़ारा दिखाई जा। आई बतावे के प्रयास करब जा जे पानी जो न तेजी से बढ़ला वही तेजी से पानी घट भी रहल बा। आ गौरा पंचायत के मुखिया जी यही बीच अपना पंचायत के जनता के बीच में जाके परेशानी जाने के प्रयास कैनी। हम लोग सबके बतावत चली कि दियारा इलाका में पूरा जौन पंचायत बड़ी सो तमाम जौन गांव बा बाढ़ से काफ़ी प्रभावित रहल हा। आ तमाम पंचायत के जौन मुखिया जौन बा लोग अपन अपन पंचायत के बात लेके पूरा जौन बा की धरना प्रदर्शन भी भइल हा, लेकिन सरकार के तरफ से बाढ़ घोषित ना भइल हा। हमरे उ सबके बता दी कि आपदा के नाम पर अभी तक खाली जौन बा की चमकी आवंटन भइल बा। उ चमकी के लेकर के तमाम जो जनता के बीच में बता दी कि 4 घाट चनौर बांध पर तमाम जौन बाढ़ पीड़ित लोग रहला ओ लोग के बीच में चमकी बांटे के काम भइला। पंचायत के मुखिया मनोज ठाकुर जी, साथ में नारायण ठाकुर जी, प्रवीण ठाकुर जी, तमाम लोग जौन बा कि 4 घाट चनौर बांध पर तमाम बाढ़ पीड़ित लोग के बीच में चमकी वितरण करे के काम भइल। और साथ ही साथ हम बतावत चली कि हमनी के जाने के प्रयास कैनी है मुखिया जी से कि आखिर का कारण रहला कि बाढ़ घोषित ना भइल है। तो वहाँ के बात बतैनी है कि जितना भी प्रखंड से जुड़ल जनप्रतिनिधि लोग रहला तमाम लोग के प्रयास रहला कि बाढ़ घोषित हो जाओ, लेकिन ऊपर के चाहे वो विधायक जी होकस चाहे सांसद जी होकस वो लोग के ढीला रवैया के वजह से कहीं ना कहीं वो लोग के सहयोग ना भइल है, जौना के कारण बाढ़ घोषित ना भइल है। बाढ़ के अइला से सबसे ज्यादा नुकसान अगर केहू को भइल है तो वो किसान के भइल है। ऐसे कि जतना जौन खड़ी फसल रही है सो तमाम बर्बाद हो गई है सो, माल मवेशी के चारा खियावे वाला जौन बा सब चीज बर्बाद हो गई है। ये तमाम चीज के लेके हमनी के गौरा पंचायत के मुखिया जी से जाने के प्रयास करनी जा वहाँ के का नाम बा। आई खुद रुआ सब है मुखिया जी से सुनी सब है। ग्राम पंचायत गौरा के मुखिया जी बानी हमारा संगे वर्तमान मुखिया जी श्री मनोज ठाकुर जी। हम लोग सबके बता दी कि जैसा कि सब लोग के प्रयास रहला कि बाढ़ घोषित हो जाओ, लेकिन पानी कम महिला के वजह से सरकार के तरफ से जौन बा की बाढ़ घोषित ना भइल हा। सिर्फ और सिर्फ आपदा के नाम पर चमकी आवंटन भइल बा। वो सबके बता दी कि सरकार तरफ से चमकी आवंटन भइल बा उहो केकरा खाती ओ लोग खाती कि जे अपन घर दुआर छोड़ के आ कहीं ऊंचा डीला बांध पर जगह ले ले बा माल मवेशी के संगे उ रात भर जौन बा की शीत में घाम में जे तपस्या करता ओ लोग खाती चमकी आइल बिया। ये तमाम चीज के बारे में हमनी के जानकारी ले जा ग्राम पंचायत के मुखिया जी से। का कह रहे आप मुखिया जी? हमनी के बाढ़ घोषित करावे खातिर बहुत प्रयास करनी जा, एसडीओ मैडम से, सीओ साहब से, बीडीओ साहब से, बाकी बाढ़ घोषित ना भइल। जे बाढ़ से पीड़ित बा, जे बाढ़ पर शरण लेले बा, गरीब आदमी के चिमकी बांटे खातिर मिलल बा हमनी के, वो हमनी के बांटत नहीं है, ये हमनी के मिलल बा। माने कैसन अनुभव रहल रहुआ चमकी बटाला के? ठीक है बा, कम मात्रा में मिलल बा, बहुत कम मिलल बा, जितना चाहिए उतना नहीं मिलल। उनका मवेशी के चरों के मांग के लिए रहनी जा, मवेशी के चारा ना मिलल हमनी के। जैसे बहुत पशु जौन बाड़ी वो भूख से तड़पत तरी, कहूँ सब जो फसल वाला सब दह गई बा, प्रयास करते नहीं है कि मिल जाए। चाहिए कि भाई सब लोग के घर दुआर में बुड़ गिरला तो सरकार बाकी अभी से भी करा के घोषित क के आ जो 6-6 हजार मिलता तमाम लोग मिले के चाहिए। सब मुखिया प्रयास किले बड़े कि मिलो, बाकी हमनी से जो बड़ नेता बा विधायक और सब बा लोग वो लोग के कोनो सार्थक पहल ना भइल है, जो चलते कोनो पदाधिकारी पर ध्यान न दिला। हम एगो चीज देखने यार वो पंचायत में काफी देर से हम संगे भी बनी कि 100% ईमानदारी से रउए पंचायत में देखो तनी कि चमकी के वितरण हो रहल बा। हमनी के ईमानदारी से कोनो काम होई, जनता के यहाँ जाके मिलजुल के वोट ले आदमी चाहिए आदमी की जनता खुश रहे, ईमानदारी से बटाओ,
हाँ, और कोनो आल जाल मत होकर। देखी आज हमनी के संग रहनी है गौरा पंचायत के मुखिया जी। अब फिर मिलल जाई कोनो अगला वीडियो में, तो देखत रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।